उसके लिए भी क्या मरना मेरी जान। अरे अरे अरे, के धोखा दे देलक तोके? मोरे जिए कर बात करत हिस तो? जो हर किसी से मरवाता हो। अरे ए छोड़ी, मुंह के नहीं संभलाए के बात कर। तो कितना भी नॉलेज नखे कि छोड़ी मन मरवाए होए ना, छोड़ा मन नहीं का, लेकिन छोड़ी ही किस है। अच्छा, ईसन के घूर देला जैसन कि इके मिर्गी के बीमार धर दिए का बे। तो जोहार दोस्ती मन, एच के वीडियो में स्वागत आहे। तो चला बेसी बकर बकर ना करते हुए आज के रोस्ट वीडियो स्टार्ट करिल। तो फिर देखा वीडियो के। ने सच ही बोला था कि रांची में लड़की और मौसम पे कभी भरोसा नहीं करना चाहिए। अरे चिमगांडी, तो का कहले एखन कि छोड़ी और मौसम एनी टाइम बदलते रहे ना, वो भी रांची के छोड़ी, स्पेशल रांची के छोड़ी, मतलब कि खाली रांची के छोड़ी मन बदले का। अबे कौन कौन आदमी कही रहे बे? अभी 10 मिनट पहले धूप था और अभी देख रहे हैं। अरे दोस्ती रुक यार, मोर बात के सुन। ई छोड़ी कहे क्या चाहते हैं? इकर मतलब कि छोड़ी कहे चाहेला नी कि एनी टाइम इकर ले, मतलब कि बिहान सांझ सूरज उगले रहता भले बस। अबे मौसम ही का मौसम जब चाहे तब बदल जाई, लेकिन ये तो छोड़ी मन के भी जो तो कहे के लई है। थोड़ा ध्यान से सुना इकर बैठ के। पूरा तूफान आ रहा है, उसी तरह लड़की आज प्यार है तो आपसे और कल प्यार है किसी और से। ओ हेलो, तो कहाँ करे किसके है किस मोए तो के नहीं चिन्हो ना नहीं जानो ना, लेकिन तुम्हें जो भी कहले नहीं छोड़ी मनक बारे में कि एज उकर से तो कैल उकर से, मतलब कि का, हाँ तुम्हें काहे का चाहिए सला मौके तो ऐसा लागेला नहीं कि तुम्हें ऐसा रहबे। एज केकरो से प्यार करत हिस तो कैल आने वाला कैल कर दिन में कोनो दूसरा छोड़ा से प्यार कर लेबे। बुद्धि बाटे का है यहाँ भाई यहाँ से। पहली फुर्सत में भोसड़ी के निकल। ये सब क्या देखना पड़ रहा है? अबे तोहरे तो फुल मस्ती में हाबे। जली ना तेरी भी जली ना। तो ऐसे ऐसे डांस करे ना नहीं कि देख के मजा आ जाला। मोए अधिकतर डांस वाला वीडियो है कर रोस्ट करो ना, काहे कि मुझे मजा आवेला। फुल एक्टिंग के साथ डांस करा था बे। मजा आ गया देख के। मोके एक बात तो समझ में आ गया कि ई मन छोड़ा मन ई जानी मन के भौजी कहना शायद सहल तो ऐसा नचा था। सही पकड़े हैं। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। सहल मैं कहूँ ना कि दीदी मान मौसी मान फूफू मान छोड़ी मान कि तोहरे इतना भी काठी बोहे कर कोशिश ना करा जितना कि तोहरे बोहे के नहीं पा रहा। बात तो सही है। इकर बादे का गाना गावे वाला रहे पता है? हे कंचन। अबे मोर सुर कैसन सुनालक? बे सुनालक कि नहीं? अच्छा नहीं सुनालक तो चला गाना ही सुनाई दो। अबे कैसन कैसन गाना मन ट्रेंडिंग में चला थे रे बाप रे बाप, मोर तो मूड खराब हो जाता है। मतलब कि सी मूड़ी बात के लागेला कहिया कहिया कर पुरना ओल्ड जमाना कर, मतलब कि गाना मन एखन एखन वायरल हुआ थे और नवा नवा छोड़ी माने जैसे कि ऐसा ऐसा छोड़ी मन सुंदर सुंदर छोड़ी माने डांस करा था, वीडियो बना था और हमारे लगे छोड़ा माने देखा थी, लाइक करा थी वीडियो के और का देखा थी और देखबा देखा तब। हाँ रे पतली कमर तोर डांस देख लो, बहुत अच्छा लगलक, देख के मैं खुश हो गलो और जे मोर संग दोस्ती मारे वीडियो देखला हो मन खुश हो गया सर। अबे खुश लगलक तो अच्छा खुश लगलक होले लाइक करा वीडियो के। भाई चल हड़िया पीने। अबे मतवार साला अचानक आए गले हाड़ी पियक चल कही देले और कहाँ भाग देले बे? ई गाना में का कहल जाए है? सोबक में ना कहाँ गेल मोर में ना कहाँ गेल। का घंटा गाना ही के लावा कुछ समझ में आवेल नहीं, लेकिन फिर भी सुने के मजा आवेला। लेकिन हाँ सुंदर सुंदर छोड़ी मन जब डांस करे ना नहीं देख के तो दिल गार्डन गार्डन हो जाएला। और गाना जैसनो रहो बे वीडियो देखे कर अलग है मजा, जब सुंदर सुंदर छोड़ी मने डांस करके वीडियो बनाए देवे ना और मैं देखो ना फिर तोहरे के दिखाओ ना। हैं हेलो गाइस, आप लोग कैसे हैं? मैं तो बहुत अच्छी हूँ। आप लोग कमेंट करते हैं कि दीदी आपका गांव कहाँ है। अच्छा दोस्ती मन के मोर दीदी के कमेंट कर रहा बे कि तुम कहाँ करी किसके कुन। चल वैसे कमेंट कर रही नहीं करिया तो दीदी बताए दे अपन गाँव नहीं सुना होने थोड़े। अच्छा सुन लवा, गाँव का नाम सुन लवा। मैं बता रही हूँ, मेरा गांव बिशनपुर से थोड़ा सा आगे है, चिपरी। अगर आप लोग को आने का मन करे तो एक ऑटो पकड़ के आ जाइएगा, 10 रुपये भाड़ा लगता है मेरा गाँव। तो हाँ, क्या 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 जाए कहे बे इकर गाँव बोले तो छोणी। अच्छा छोणी के जाने के समझ में नहीं आवेला। एक चीज तो कंफ्यूज हो यार, आज तक मैं कंफ्यूज में हूँ। बचपन से जवान हो जाए तो दाढ़ी उड़ी निकल जाते, देखा था नहीं कि छोणी मने नहीं जानी लेखन दिसे ना और जानी मने छोणी लेखन दिसे ना। कैसन देखा क्रिश्चियन जैत के छोणी मन नहीं यार, जैत के मैं तनी कई दवा हो, I am am very very sorry, लेकिन जो बात है सो क्लियर। क्रिश्चियन जैत कर जानी मने सिंदूर नहीं लगाए ना, ऊकर से हमके पता नहीं चलेला कि जानी ही के कि छोणी के। सहेला में बात बात में कही दो ना ये छोणी ही के कि जानी ही के, तो ओहे लेकिन छोणी के कि जानी ही के पता नहीं। और इकर गाँव कर नाम बताए दिलक विष्णुपुर से उकर गाँव जाए के लिए शायद 10 रुपया भाड़ा लगेला ऑटो में आए जबा कहलक। और जेके जाए कहे जवाबे मोय तो नहीं जामू। आज कर वीडियो बस यह जगह खत्म करमू, मोय एखन भागा तो घर से मैं बुलेक जाता हूँ भैया। आज कर ले बस इतना है, बेस लगलक तो वीडियो लाइक कर दो और चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर दो। मोर बकर चौधरी कहियो बांधे नहीं होई, काहे कि मोय एक बार कहूँ तो कहते रह जाओ ना, लेकिन टुक टुक एज कर वीडियो है जगह एंड करत हो। बाय बाय दोस्ती मन। हे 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 का बे, वीडियो खत्म हो गया तो क्या पता है तो फिर वीडियो काले देखा this बे हैं।